ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब आप सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म सहायक शिक्षक, शिक्षक अउ व्याख्याता के भर्ती म अतिथि शिक्षक मन ला बोनस अंक दे जाही। हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी के छठवां दीक्षांत समारोह काली 18 जून के होही। अउ प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म सहायक शिक्षक, शिक्षक अउ व्याख्याता के भर्ती म अतिथि शिक्षक मन ला बोनस अंक दे जाही। लोक शिक्षण संचालनालय ह कहिन कि अतिथि शिक्षक मन 20 जून तक कार्यालयीन समय म बोनस अंक बर अपन प्रमाण पत्र दे सकत हें। निर्धारित तिथि अउ दे गे बेरा के बाद प्रस्तुत प्रमाण पत्र ऊपर कोनो प्रकार ले विचार नइ करे जाही अउ बोनस अंक दे जाना संभव नइ हो सकही। खबर के मुताबिक, राज्य सरकार के आदेश अनुसार प्रदेश म शिक्षक मन के करीबन 12,500 पद म भर्ती करे जावत हे। शिक्षा विभाग के स्कूल म काम करइया अतिथि शिक्षक मन ला हरेक बछर बर दू बोनस अंक अउ जादा ले जादा 10 अंक संचालक लोक शिक्षण संचालनालय डहार ले प्रमाण पत्र जारी करे जाय म दे जाही। लोक शिक्षण संचालनालय डहार ले ए संबंध म अतिथि शिक्षक मन ला प्रमाण पत्र जारी करे के प्रक्रिया निर्धारित करत जिला शिक्षा अधिकारी मन ला जरूरी कार्रवाई करे बर केहे गे हावय। हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी के छठवां दीक्षांत समारोह काली 18 जून के होही। नवा रायपुर के ट्रिपल IT के सभागार म होवइया दीक्षांत समारोह म कुल 152 विद्यार्थी मन ला बीए एलएलबी के डिग्री दे जाही। उहें, 55 छात्र मन ला एलएलएम के उपाधि घलो दे जाही। एखर अलावा विश्वविद्यालय के दू अध्यापक मन ला पीएचडी घलो दे जाही। दीक्षांत समारोह के मुख्य अतिथि सर्वोच्च न्यायालय के पूर्व न्यायाधीश जस्टिस एमआर शाह होही। जस्टिस शाह ए मौका म दीक्षांत उद्बोधन घलो दिही। उहें, सर्वोच्च न्यायालय के न्यायाधीश अउ विश्वविद्यालय के कुलाध्यक्ष न्यायमूर्ति अनिरुद्ध बोस दीक्षांत समारोह के अध्यक्षता करही। समारोह के दौरान विश्वविद्यालय के कुलाधिपति अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा विद्यार्थी मन ला डिग्री दिही। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल विशेष अतिथि के रूप म मौजूद रहिही। दीक्षांत समारोह के मौका म 13 झन स्नातक अउ तीन स्नातकोत्तर विद्यार्थी मन ला उंखर उपलब्धि बर 36 ठन स्वर्ण पदक घलो दे जाही। दीक्षांत समारोह के सीधा प्रसारण एचएनएलयू के यूट्यूब चैनल म करे जाही। प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। मासिक रेडियो कार्यक्रम के एहा 102वां कड़ी होही। ए कार्यक्रम आकाशवाणी, दूरदर्शन अउ नरेंद्र मोदी मोबाइल ऐप, जम्मो नेटवर्क ऐप म प्रसारित करे जाही। आकाशवाणी, दूरदर्शन समाचार अउ सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो ये कार्यक्रम के सीधा प्रसारण करे जाही। मन की बात कार्यक्रम के हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाखा मन म घलो एला प्रसारित करे जाही। अवइया 21 जून के अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म प्रदेश के शहर अउ गांव म आने-आने कार्यक्रम कराए जाही। ए बखत एक विश्व एक स्वास्थ्य विषय ऊपर केंद्रित कार्यक्रम होही। एखर माध्यम ले हर घर आंगन योग के संदेश दे जाही। एती राजनांदगांव जिला म घलो योगाभ्यास के मुख्य आयोजन बसंतपुर के कृषि उपज मंडी परिसर म करे जाही। तैयारी के संबंध म नगर निगम ला जरूरी निर्देश दे गे हवय। उहें, ग्रामीण क्षेत्र म जनपद पंचायत के माध्यम ले एखर तैयारी करे जावत हे। गांव के प्रमुख जगह के अलावा आंगनबाड़ी केंद्र मन म घलो योगाभ्यास करे जाही। उहें, केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो प्रादेशिक कार्यालय रायपुर डहार ले 19 ले 21 जून तक नगर पालिक निगम मंगल भवन बीरगांव म अंतर्राष्ट्रीय योग दिवस अउ आजादी के अमृत महोत्सव ऊपर 3 दिन के चित्र प्रदर्शनी लगाए जाही। आम लोगन ये चित्र प्रदर्शनी ला बिहनिया 10:30 बजे ले संझा 6:30 बजे तक देख सकत हें। 3 दिन के ये प्रदर्शन के दौरान जागरूकता रैली, चित्रकला, रंगोली, भाषण, देशभक्ति गीत, नृत्य प्रतियोगिता अउ योगाभ्यास कराए जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई वाले केंद्र के एनडीए सरकार के 9 बछर पूरा होए म सक्ती जिला भाजपा कार्यालय म वरिष्ठ कार्यकर्ता सम्मेलन अउ सम्मान समारोह के आयोजन करे गीस। ये मौका म कार्यकर्ता मन ल गमछा अउ कमल के फूल भेंट करे गीस। उहें, मालखरौदा के सद्भावना भवन म घलो लाभार्थी सम्मेलन के आयोजन करे गीस। कार्यक्रम म 350 ले जादा लोगन के सम्मान करे गीस। दूसर कोति, कांग्रेस डहार ले दुरूग जिला के पाटन म आज विधानसभा कार्यकर्ता प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन करे गीस, जेमा मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो शामिल होइन। सोशल मीडिया म वायरल वनरक्षक भर्ती बर पइसा के मांग करे के मामला म तेलीबांधा थाना पुलिस ह अमलीडीह के एक झन माईलोगिन ल गिरफ्तार करे हे। राज्य सरकार डहार ले आने-आने विभाग के खाली पद म भर्ती बर आरोपी महिला ह लोगन ल नौकरी के झांसा देवत अपन सरकार बनावत रिहिस हे। वन परिक्षेत्र रईपुर म काम करइया अधिकारी ह तेलीबांधा थाना म ए बारे म रिपोर्ट दर्ज कराए रिहिन, जेखर बाद ओला गिरफ्तार करे गीस। आरोपी तीर ले लैपटॉप, कंप्यूटर, आवेदन पत्र, मोबाइल फोन अउ रजिस्टर संघरा दूसर दस्तावेज जब्त करे गे हे। बस्तर के कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान म वैश्विक धरोहर के रूप म बढ़ाए जाए के संभावना ऊपर कार्यशाला कराए गीस। राष्ट्रीय उद्यान के डायरेक्टर धम्मशील गणवीर ह बतइन कि कार्यशाला म कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के वैश्विक विरासत के नामांकन बर कतकोन बिंदु ऊपर चर्चा करे गीस। संगे संग कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के गुफा मन के विविधता अउ ओखर संरचना ले पृथ्वी के इतिहास के अध्ययन ऊपर विचार राखे गीस। उहें, राष्ट्रीय उद्यान के अनोखा जैव विविधता ऊपर जूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया के विशेषज्ञ मन ह जानकारी साझा करिन। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के पांचवा सरसंघचालक कुप्पाहाली सीतारमैया सुदर्शन के पुण्य स्मृति म काली 18 जून के श्री सुदर्शन प्रेरणा मंच डहार ले रईपुर म व्याख्यान माला के आयोजन करे जाही। एमा सुप्रीम कोर्ट के वकील अश्विनी उपाध्याय अपन विचार राखही। कार्यक्रम के राम राज्य के कल्पना ऊपर आधारित विचार के बारे म चर्चा करे जाही। रईपुर जिला के ग्रामीण क्षेत्र म अवइया 19 ले 21 जून तक आयुष्मान कार्ड पंजीयन बर 3 दिन के महाअभियान चलाए जाही। ए दौरान छूटे हुए पात्र राशन कार्ड हितग्राही मन के आयुष्मान कार्ड के पंजीयन करे जाही। जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी अविनाश मिश्रा ह बतइन कि सब्बो जनपद म ग्राम अउ पंचायतवार शिविर लगाके अउ घर-घर जाके छूटे हुए पात्र राशन कार्ड धारी हितग्राही मन के आयुष्मान कार्ड के पंजीयन करे जाही। प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सब्बो केंद्र मन ह एके संगरा रिले करही। ए बखत के अंक म सरगुजा जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। सुनइया मन ल बता दन कि हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन ल आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म सहायक शिक्षक, शिक्षक अउ व्याख्याता के भर्ती म अतिथि शिक्षक मन ला बोनस अंक दे जाही। हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी के छठवां दीक्षांत समारोह काली 18 जून के होही। अउ प्रधानमंत्री काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन संग अपन विचार साझा करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।